ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग पृथा शुक्ला के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। केंद्र सरकार ह जनगणना के पहिली चरण बर जारी करिन अधिसूचना। जनगणना के पहिली चरण एसो 1 अप्रैल ले होही शुरू। मुख्यमंत्री निवास कार्यालय रायपुर म आज होइस जनदर्शन कार्यक्रम, जेमा प्रदेश भर ले बड़का संख्या म लोगन मन ह अपन समस्या ल लेके पहुंचिन। अउ प्रदेश म 12 ठिन नवा प्राथमिक स्वास्थ्य केंद्र खोले जाही। ए संबंध म स्वास्थ्य विभाग ह जारी करिन आदेश। अब समाचार विस्तार ले। केंद्र सरकार ह जनगणना के पहिली चरण बर अधिसूचना जारी कर दे हे। जनगणना के पहिली चरण एसो 1 अप्रैल ले शुरू हो जाही, जउन ह 30 सितंबर तक चलही। ए चरण म हरेक घर के गिनती करे जाही। एकर बर हर राज्य अउ केंद्र शासित प्रदेश म 30 दिन के अवधि तय होही। गृह मंत्रालय के अधिसूचना म ए कहे गे हे कि ए अवधि के अनुसार घर के गिनती शुरू होए ले 15 दिन पहिली तक लोगन मन ल खुदे ए जानकारी दर्ज कराए के सुविधा उपलब्ध होही। विकसित भारत युवा नेता संवाद कार्यक्रम ह काली नई दिल्ली के भारत मंडपम म होवइया हे। केंद्रीय खेल मंत्री डॉक्टर मनसुख मांडविया ह कहिन हे कि ए कार्यक्रम ह जवान लइका मन ला आगू बाढ़ के नेतृत्व करे, चुनौती के सामना करे अउ देश के भविष्य के निर्माण के रूपरेखा म योगदान दे बर सशक्त बनाही। ओमन ह कहिन हे कि ए कार्यक्रम म देश भर के युवा नेता मन ह प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के संग विकसित भारत के दृष्टिकोण ऊपर अपन विचार साझा करही। मुख्यमंत्री विष्णुदेव साय के रायपुर के निवास कार्यालय म आज जनदर्शन कार्यक्रम होइस। जनदर्शन म महासमुंद जिला के बड़े टेमरी गांव के बसंती साव ला मुख्यमंत्री आर्थिक सहायता योजना के चलत 5 लाख रुपया के आर्थिक सहायता राशि के स्वीकृति दे गिस। उहें, दिव्यांगजन मन ला बैटरी ट्राईसाइकिल, व्हीलचेयर अउ श्रवण यंत्र दे गिस। राष्ट्रीय शिक्षा नीति के चलत अभी देश भर म पढ़इया लइका मन के अपार आईडी बनाए जात हे, जेमा अभू तक छत्तीसगढ़ ह अच्छा प्रदर्शन करे हे। राज्य के 57,000 ले जादा स्कूल म पढ़त 57,10,000 ले जादा लइका मन म करीबन 50,61,000 लइका मन के अपार आईडी बनाए जा चुके हे, जउन के लक्ष्य ले 88 प्रतिशत ले जादा हरय। बेमेतरा जिला म सबले जादा 96.40 प्रतिशत अउ राजनांदगांव म 96.38 प्रतिशत लइका मन के अपार आईडी बन चुके हे। एला डिजिटल शैक्षणिक संरचना के दिशा म एक ठिन महत्वपूर्ण अउ बड़का उपलब्धि माने जाथे। जानबा के अनुसार, केंद्र सरकार ह 31 जनवरी तक सबो पढ़इया लइका मन के अपार आईडी ला बनाए के निर्देश दीन हे। महादेव सट्टा ऐप मामला म प्रवर्तन निदेशालय, ईडी ह सौरभ चंद्राकर समेत पांच झिन आरोपी के लगभग 92 करोड़ रुपया के संपत्ति ला अटैच कर ले हे। ए मामला म ईडी ह अभू तक 74 झिन लोगन मन ला आरोपी बनाए हे, जेमा ले 13 झिन गिरफ्तार हो चुके हे। ए कार्रवाई के चलत ईडी ह 175 ठिन जगह म छापामारी करिन अउ अभू तक 2600 करोड़ रुपया के संपत्ति ला अटैच करे जा चुके हे। भारत सरकार के प्रगति पोर्टल म प्रादेशिक समाचार एकांश रायपुर कोति ले तैयार करे गे विशेष कार्यक्रम के प्रसारण आज रतिहा 8 बजे ले 8 बज के 5 मिनट तक करे जाही। एला छत्तीसगढ़ के आकाशवाणी के सबो केंद्र ह एक संघरा रिले करही। उच्च शिक्षा विभाग ह प्रदेश के सरकारी कॉलेज के पदोन्नत होए प्राध्यापक मन के आखिरी संशोधित वरिष्ठता सूची ला जारी कर दे हे। ए सूची म लोक सेवा आयोग ले चयन, विषयवार नियुक्ति, कार्यभार ग्रहण करे के तारीख, संविलियन अउ नियमितीकरण के तारीख जइसे मापदंड ला शामिल करे गे हे। ए सूची ह छत्तीसगढ़ उच्च न्यायालय के निर्णय अउ शासन कोति ले जारी करे गे पदोन्नति आदेश के परिपालन म प्रकाशित करे गे हे। पदोन्नत होए प्राध्यापक मन के वरिष्ठता के निर्धारण ला 1 अप्रैल 2017 अउ 1 अप्रैल 2023 के स्थिति के आधार म करे गे हे। अउ अब आखिरी वरिष्ठता सूची म अगर कोनो पदोन्नत प्राध्यापक ला कुछु आपत्ति होही, त ओमन ह 20 जनवरी तक निर्धारित प्रारूप म अपन आपत्ति ला प्रस्तुत कर सकत हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। प्रदेश म 12 ठिन नवा प्राथमिक स्वास्थ्य केंद्र खोले जाही। ए संबंध म स्वास्थ्य विभाग ह आदेश जारी करे हे। हरेक स्वास्थ्य केंद्र म एक झिन चिकित्सा अधिकारी समेत 12 झिन चिकित्सा कर्मी के नियुक्ति करे जाही। एमा ग्रामीण चिकित्सा सहायक, फार्मासिस्ट ग्रेड 2, महिला स्वास्थ्य कार्यकर्ता, स्टाफ नर्स, लैब टेक्नीशियन, सहायक ग्रेड 3, वार्ड बॉय अउ आया के पद ह शामिल हरय। स्वास्थ्य मंत्री श्याम बिहारी जायसवाल ह किहीन हे कि नवा स्वास्थ्य केंद्र बने ले लोगन मन ल ग्रामीण स्तर म घलो अच्छा स्वास्थ्य सुविधा मिल पाही। उप मुख्यमंत्री विजय शर्मा ह अपन बीजापुर प्रवास के बेरा म काली अधिकारी मन के बइठका लेके नियद नेल्ला नार योजना के चलत विकास कार्य के समीक्षा करिन। ओमन ह कहिन हे कि माओवादी के उन्मूलन के बाद लोगन मन म विश्वास जगाना अउ विकास कार्य म तेजी लाना सरकार के प्राथमिकता हरय। उप मुख्यमंत्री ह बताइन कि माओवादी मुक्त ग्राम पंचायत ल विशेष परियोजना के चलत इलवद पंचायत के रूप म 1 करोड़ रुपया के विकास कार्य के सौगात दे जाही। ओमन ह किहीन हे कि बीजापुर के दूर-दराज वाले जगह म रद्दा, बिजली, पानी, स्कूल, अस्पताल अउ आंगनबाड़ी समेत सरकार के हितग्राही मूलक योजना ल हर एक मनखे ले जोड़े जाही। उप मुख्यमंत्री श्री शर्मा ह कुटरू गांव म नियद नेल्ला नार योजना म शामिल पंचायत के विकास बर उहां के रहइया जनप्रतिनिधि अउ समाज के प्रमुख मन के संग बइठका घलो करिन, जेमा जिला के कतकोन ग्राम पंचायत ले आए ग्रामीण जनप्रतिनिधि अउ समाज प्रमुख गायता, सिरहा, पुजारी अउ बैगा शामिल होइन। ए कार्यक्रम ल संबोधित करत हुए श्री शर्मा ह किहीन हे कि बस्तर के हरेक गांव म शांति अउ खुशहाली लाए बर राज्य सरकार ह प्रतिबद्धता के संग काम करत हे। ओमन ह समाज प्रमुख मन ले अपील करिन कि ओमन ह माओवादी गतिविधि म शामिल अपन-अपन गांव के जवान लइका मन के पुनर्वास करावय। कार्यक्रम म बीजापुर के ग्रामीण महिला स्व सहायता समूह कोति ले लगाए गे प्रदर्शनी ल घलो उप मुख्यमंत्री ह देखिन। छत्तीसगढ़ भारत स्काउट्स गाइड्स म राष्ट्रीय रोवर रेंजर जम्बूरी के आयोजन काली 9 ले 13 जनवरी तक बालोद के दुधली म करे जाही। ए राष्ट्रीय स्तर के आयोजन के मेजबानी छत्तीसगढ़ ल पहिली घांव मिले हे। ए जम्बूरी म देश के आने-आने राज्य ले करीबन 12 ले 15 हजार रोवर रेंजर मन के शामिल होए के संभावना हे। मद्रास न्यायालय के न्यायाधीश ला बम ले उड़ाए के धमकी मिले हे, जेकर बाद छत्तीसगढ़ के जिला न्यायालय मन म घलो सुरक्षा ला बढ़ा दे गे हे। बिलासपुर जिला के वरिष्ठ पुलिस अधीक्षक रजनेश सिंह ह बताइन कि धमकी मिले के बाद जिला न्यायालय समेत आने अदालत म सुरक्षा बल ला तैनात कर दे गे हे। संगे संग अधिकारी मन के घलो तैनाती करे गे हे। राज्य सरकार ह आवास अउ शहरी विकास निगम हुडको के संग एक ठेन समझौता ज्ञापन म हस्ताक्षर करिन हे। ए समझौता के मुख्य उद्देश्य छत्तीसगढ़ म प्रमुख आवास परियोजना अउ बुनियादी ढांचा के विकास बर वित्त पोषण के सुविधा ला प्रदान करना हे। ए समझौता ह हुडको कोति ले राज्य सरकार के कतकोन विकास योजना बर वित्तीय सहायता अउ तकनीकी सहयोग प्रदान करे बर एक रूपरेखा बनाही। बता दन के हुडको ह एक केंद्रीय सार्वजनिक क्षेत्र के उद्यम हरय, जउन कि घर बनाए या फिर आवास अउ शहरी विकास कार्यक्रम के वित्त पोषण बर दीर्घकालिक वित्त प्रदान करना हे। सड़क सुरक्षा माह के चलत अभी अंतर विभागीय लीड एजेंसी कोति ले कतकोन जन जागरूकता कार्यक्रम चलाए जात हे। ए बेरा म गाड़ी चलइया मन ला हेलमेट अउ सीट बेल्ट के उपयोग करे अउ मोबाइल फोन म गोठ करत हुए या फिर नशा करके गाड़ी झन चलाए के समझाइश दे जात हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। केंद्र सरकार ह जनगणना के पहिली चरण बर जारी करिन अधिसूचना। जनगणना के पहिली चरण एसो 1 अप्रैल ले होही शुरू। मुख्यमंत्री निवास कार्यालय रायपुर म आज होइस जन दर्शन कार्यक्रम, जेमा प्रदेश भर ले बड़का संख्या म लोगन मन ह अपन समस्या ल लेके पहुंचिन। अउ प्रदेश म 12 ठिन नवा प्राथमिक स्वास्थ्य केंद्र खोले जाही। ए संबंध म स्वास्थ्य विभाग ह जारी करिन आदेश। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।